पूरियां मुरादां होंदियां, सब दियां पूरियां मुरादां होंदियां। बाबे वाली माता आसन ला ले झुंबियां, ओ भगतो बाबे वाली माँ ने आसन ला ले झुंबियां। गुरां दी जय जय जय, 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 गुरां दी जय जय। नमः। ओम भगवान संत महावीराय नमः। ओम सतगुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभागवत के श्रेष्ठ ज्ञाता महाज्ञाति ब्रह्मलीन श्री चंपा द्वारका शास्त्री जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन। बोलो श्री राम जय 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 राम। बोलो श्री राम जय राम जय जय। इत्थै औना हा, माता ने ते संकल्प कराए दा हा, ओह् अज्ज पूरा होई गेआ। और प्रथम सत्संग माता दी मूर्ति स्थापना होने दे बाद पैह्ला सत्संग ऐ, प्रथम सत्संग। धर्म प्रेमी बंधु, जिस वेले परमात्मा ने सृष्टि रची ना, ते परमात्मा आख्या भी कल्ले सृष्टि रची नहीं गई। फिर परमात्मा ने शक्ति दा आह्वान कीता ते शक्ति दा योगदान होया। अद्धा शरीर शिव जी ने पुरुष दा रखेआ ते अद्धा स्त्री दा। ओह्दे बिच्चा उसी प्रकट करियै शक्ति गी ते फिर संसार दी रचना होई। परमात्मा ने शक्ति गी किन्ना योगदान दित्ता। परमात्मा आत्मा दे बिच पाई ओड़ी शरीर दे, लेकिन शरीर हिल्लेआ नहीं ऐ, बोली नहीं सकेआ, चली फिरी नहीं सकेआ, आत्मा बिच ऐ। लेकिन शक्ति दे बिना परमात्मा आखा शरीर चलेआ नहीं। फिर परमात्मा ने शक्ति दा आह्वान कीता, ओह्दे बिच शक्ति ने प्रवेश कीता ते बंदा बोलन लगी पेआ। जेह्ड़ी बनाया मिट्टी दा कलबूत परमात्मा ने एह् रचना रची, ओह्दे बिच अपनी अंश आत्मा पाई, ओह् नेईं बोलेआ। जिसलै शक्ति दा योगदान होया बिच, ते ओह् बोली पेआ। तां करियै आखदे ना, जिसलै कोई बमार होऐ, हून ओह्दी बोलने दी शक्ति गेई, हून बोलने दी शक्ति है नहीं, हून चलना फिरना बंद होई जावे, शक्ति गै नहीं चलदा। इक बड़ा बड्डा महामंडलेश्वर होया, जिन्नै चार मठ बनाए, साढ़े चार सन्यासी आश्रम बनाए। सन्यास आश्रम। शिव जी भगवान दा अंशी अवतार होया, ओह्दा अंश बिच्चा ओह्दा नां हा आदि गुरु शंकराचार्य। सब सन्यासी ने जेह्ड़े चार मठ हिंदुस्तान च बने दे, ओह् उन्नै बनाए। और उसने 11 साल दी उम्र च सन्यास लेआ। ओह् शिव भगवान दा गै अवतार ऐ। माता उसी सन्यास नहीं लैन दिंदी, सन्यासी नहीं बनन दिंदी। ओह्दे च इन्नी शक्ति ही। इक दिन मां गी आखन लगा, "नदी बिच न्हाई लैना में।" माता कोल बैठी दी, ओह् नदी बिच बड़ेआ, इक माया दा मगरमच्छ बनाया। उन्नै आदि गुरु शंकराचार्य 11 साल दा, ओह्दी लत्त मूंहा च पाई लेई मगरमच्छा। ते मां रोआ दी, करला दी, भई इसी छड्डी ओड़। ते मगरमच्छ आखा दा, इसी में तां छड्डना जे इसी सन्यासी बनाई ओड़े अपने हत्थें, इसी सन्यास दे जेह्ड़े घरा भेजी ओड़े सन्यासी होई जा। ओह् माया सारी आपे रची उन्नै 11 साल दी उम्र बिच भगवान शिव ने। ते मां ने आखेआ, इ'यां मगरमच्छ ने इसी पानिया च खिच्चियै लेई गेआ, सामनै लब्भा करदा, उसी खिच्चा करदा, लत्त मूंहा च पाई दी। ते जिस बेल्लै उन्नै आखेआ, जा, एह्दे इ'यां इन्नै मगरमच्छा ने इसी मारी ओड़ना ते सन्यासी बनी जाग ते जींदा ते रौह्ग। उन्नै आखेआ, "मी इसी अपने हत्थें इसी आशीर्वाद देंग, 32 धारां बख्शंग। जिन्ना चिर मां कुसै गी साधु नेईं ना बना, जा, में तुगी अपना दुद्ध बख्शेआ, जेह्ड़ा तूं मेरा पीते दा ऐ, ओह्दा ऋण चुक्की जा, तां गै परमात्मा मिलदा। जे मां नराज होऐ ते सन्यासी कुसै गी परमात्मा नेईं मिली सकदा।" जिसलै मां ने आखेआ, "मी इसी अपने हत्थें सन्यासी बनाई ओड़ने आं," ते मगरमच्छ बनी रेहा ते आदि गुरु शंकराचार्य बाहर आए। लेकिन कौन ऐ जेह्ड़ा संसार बिच भुल्लेआ नेईं, गलती नेईं होई? ओह् केह्ड़ा दरख्त ऐ जेह्ड़ा हवा झुल्लै ते झुल्लेआ नेईं, खड़ा रेही नेईं सकदा, हवा झुल्लै ते झुल्ले? ते कोई बी ऐसा इंसान दुनिया बिच नेईं लभदा जेह्ड़ा कदें भुल्लेआ नेईं होऐ, गलती नेईं होऐ। ते जेह्ड़ा डिग्गियै उठी पवै ते गलती गी सुधारी लै, ओह् फिर बी इंसान ऐ। ते जेह्ड़ा डिग्गे दा गलती फिर होर गलती करै, ओह्दा कोई चारा नेईं। इक बारी कश्मीर दे बिच इक बड़ा सम्मेलन होया संतें दा। आदि गुरु शंकराचार्य जी गे, कलयुग बिच होए आदि गुरु शंकराचार्य जी, कोई द्वापर युग च नहीं होए, कलयुग बिच। उत्थै गे ते कुसै ने आखेआ, "इत्थै शक्ति दा मंदर ऐ उप्पर इस प्हाड़ी पर, महाराज दर्शन करन जाना ऐ।" आखन लगा, "अ'ऊं शक्तियें शुक्तियें नहीं मनदा।" जेह्ड़े बड़े बड़े संत होई जंदे, ओह् देवी देवतें नहीं मनदे। ओह् सिद्धी परमात्मा कन्नै गल्ल करदे ते अपनी गै आरती करवांदे, भगवान दी आरती बनी जंदी। समझी लैओ, आपे गै रब्ब बनी गे। भोग भी आपे गै लाई लैना, भगवान गी भोग बी नहीं लाना। आखन लगा, "मैं शक्ति शुक्ति नहीं मनदा।" राती जिस वेले रात पेई ना, ते परमात्मा बहाना बनांदा ऐ, जेह्ड़ा कम्म कुसै कोला करवाना होऐ, नेईं ओह्दी अकल करी दिंदा, ओह्दी बुद्धि नेईं करी दिंदा। कदें कदें अकलमंद बंदा भी गलत कार्य करदा, अकलमंद बंदे आखै भी गलती होई जंदी, ज्ञानी आदमी आखै। जनेही बुद्धि करदा, नेहा गै कम्म करवांदा, जनेहा कम्म करवाना, नेही अकल कराई ओड़दा। दुद्ध ते बुद्ध फिटदे चिर नहीं लगदा, कुल्लै बंदे दी खराब होई जानी। इन्नी गल्ल आखी ते बैठा, शक्ति गी ललकारी ओड़ेआ, "मैं शक्ति गी किश नहीं जानदा।" माता गुस्से विच आई, उन्नै उसी अतिसार लाया, बहाना बनाया, अतिसार। बस करी गेआ। सोचन लगा, शिव जी दा अंशी अवतार हा, पूरा अवतार होऐ ते पूरी खबर होंदी। अवतार जेह्ड़ा, ओह्दे बिच संशय होंदा, गलती होई जंदी। जिस वेले राती सपने विच माता आई, भक्ति ते बड़ी ही, शिव जी दा अंशी अवतार हा, माता ने सजा दित्ती। ओह्दा आखेआ, "चलन फिरन नहीं होऐ, बोलन नहीं होऐ, उट्ठियै बौह्न नहीं होऐ खट्टा पर।" सारे आखन, "केह् होया?" आखा दा, "हीन होई गेआ, मैं शक्तिहीन होई गेआ, मेरे च शक्ति उट्ठने दी नहीं रेही ऐ, बोलने दी भी मेरे बिच शक्ति नहीं ऐ।" ते माता रानी सपने च आई, "तू आखा दा है मैं शक्ति गी मनदा नहीं, ते शक्ति बगैर तू कम्मै केह्ड़े दा ऐ?" कोई भी बंदे बिचा शक्ति, अपनी शक्ति खिच्ची लै ते ओह् ते बोली नहीं सकदा। ओह् उस्सै बेल्लै उन्नै अपनी गलती दी क्षमा मंगी माता कोला, प्रार्थना कीती कि मां, में गलत होई गेआ, मी क्षमा कर। शक्ति दा प्रवेश होई गेआ, उट्ठियै बेही गेआ, बोलन लगी पेआ। धर्म प्रेमी बंधुओ, जिस बेल्लै माता कदें-कदें शनान करदी ही ते शिवजी भगवान दे गण नंदी पैरे पर लौंदा हा। नंदी पैरे पर लौना, अंदर कोई निं आवै, में शनान करन लगी। ते जिसलै शिव भगवान ने औना ते नंदी ने सींह चकाई ओड़ना, शिव भगवान ने अंदर चली जाना, माता न्हावा दी होनी। माता दे मनै च आया, "मी अपना कोई ऐसा जीव त्यार करां, अपनी शक्ति कन्नै पुत्तर त्यार करां, जेह्ड़ा मेरी गल्ल मन्नै।" एह् भगवान दे गण न, भगवान दी गल्ल मनदे न। माता ने अपने शरीर कन्नों मैल तुआरी या अपनी शक्ति कन्नै कुछ ऐसा कीता, अपनी शक्ति कन्नै उन्नै इक पुत्तर त्यार करी ओड़ेआ। ओह्दा नांऽ रक्खेआ गणेश। उस्सै बेल्लै जुआन करी ओड़ेआ। जि'यां उसी जन्म दित्ता, इ'यां गै उसी जुआन करी ओड़ेआ। उसी फिर सारी शक्ति, सारे मंत्र, सारी शक्तियां उसी देई ओड़ियां। आखेआ, "चल तू पैरे दे उप्पर, अंदर कोई निं आवै, में शनान लगी करन, में दिक्खनी आं हून कौन अंदर औंदा।" शक्तियें कन्नै भरपूर करी ओड़ेआ। भगवान शिव आए बाहरा, उस बालक ने उसी रोकी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "मेरी माता अंदर शनान करा दी ऐ, मिगी पैरे पर खलारे दा, में अंदर निं लंघन।" शिव भगवान ने आखेआ, "कु'न ऐ तेरी माता? में तुगी दिक्खे दा निं, कु'न ऐ तू?" उन्नै आखेआ, "मेरी माता उमा ऐ, पार्वती। मां मेरी अंदर शनान करा दी ऐ, उन्नै मिगी पैरे पर खलारेआ, में निं अंदर लंघन देना।" उन्नै आखेआ, "ओह् मेरे घरै आह्ली ऐ, मेरी पत्नी ऐ।" उन्नै आखेआ, "होग, मिगी निं पता।" उन्नै सख्त आर्डर कीते दा, भाई कोई बी अंदर प्रवेश निं करे। उन्नै मिगी सनाए दा कि तेरे आस्तै औन देआं उसी, ओह् तेरा पिता, उसी औन देआं, उन्नै निं आखे दा। उन्नै आखेआ, "कोई अंदर निं आओ, में निं आऊं।" भगवान शिव ने दिक्खेआ, बालक ने पैरा अटल करी ओड़ेआ। आखर मिगी युद्ध करने पवै तेरे कन्नै, में तां बी अंदर निं जान देना, मरे मारे मेरे। शिव जी भगवान पिच्छे हटी गे, गुस्से बिच बेही गेआ। अपने गणें गी आखन लगा, "इस बालक गी मेरे रस्ते बिचा परा करो, एह् मिगी अंदर निं लंघन देना, मिगी अपने घर गै निं जान देना।" वीरभद्र, जेह्ड़ा शिव जी ने जटा पुट्टियै राजा दक्ष दा सिर अलग करी ओड़ेआ हा, जिस बेल्लै माता पार्वती ने हवन कुंडा च छाल मारी ओड़ी, शिव जी भगवान ने अपनी जटा पुट्टी, धरती पर सुट्टी, ओह्दे बिच्चा ओह् योधा वीरभद्र पैदा होया, जिन्न राजा दक्ष दा जग ध्वंस करी ओड़ेआ और राजा दक्ष दा सिर अलग करी ओड़ेआ। वीरभद्र नंदी उस बालक कन्नै युद्ध करने दा दौनें गी पराजत करी ओड़ेआ, हराई ओड़ेआ। बालक ने अंदर निं लंघन दित्ता। ओह्दे च माता दी शक्तियें दा पूरी पावर ही। सारे देवतें गी बुलाया। राजा इंद्र भी अपना वज्र लेइयै आई गे। सारे देवते उस बालक कन्नै युद्ध करदे न, उन्नै कुसै गी अंदर नहीं लंघन दित्ता। राजा इंद्र भी हारी गेआ, देवतें दा राजा। ब्रह्मा विष्णु ने बड़ा समझाया बालक गी, ओह् नहीं समझेआ। उन्नै आखेआ, "में अंदर जान नहीं देना।" भगवान शिव गुस्से च आया। उन्नै आखेआ, "सारे देवतें गी इस बालक ने छोटे जेह् ने हराई ओड़ेआ, बड़ा अपमान।" उन्नै अग्गें होइयै अपनी त्रिशूल चलाई ते गणेश दा शीश अलग करी ओड़ेआ। जिस बेल्लै गणेश दे मुंहा चा आवाज निकली, त्रिशूल लग्गी, मां बड़ी जोर कन्नै बोलेआ ते मां अगर सुन लेआ, अंदर ओह् आई बाहर। दिक्खी जिस बेल्लै स्थिति, मां गुस्से बिच आई। मां ने आखेआ, "तुसें दुनिया पूरी सृष्टि रची, मी कोई हस्तक्षेप नहीं कीता, मी सारे कन्नै थुआड़ी मदद कीती, शक्ति दित्ती, मी इक बालक त्यार कीता, छोटा जेहा बालक 12 साल दा, तुसें मारदे इसी नहीं पता लग्गा मैं कुसी मारा।" सारे देवते कम्मन लगे, डरन लगे। मां पार्वती दे सामने कोई नहीं जंदा। जिस बेल्लै उन्नै बालक अल दिक्खेआ, गुस्से बिच आई, ओह्दे ऊंट फड़कदे ने और अक्खां लाल होइयां, क्रोध बिच आई। कोई अग्गें नहीं होंदा। शिव भगवान भी पिच्छा थे। धर्म प्रेमी बंधुओ, उस वेले सारे देवते कम्मन लगे, डरन लगे। और माता गुस्से विच आई दी, उन्नै नौ देवियें दा पैह्ला आह्वान कीता, फिर अपनी 51 पीठ दा आह्वान कीता। जेह्ड़े माता पार्वती दे 51 देवियां ना, ओह्दे नां पर सारें गी याद कीता, सारे रूप प्रगट होई गे। स्कंद माता, कात्यायनी, कालरात्रि, महागौरी, कुष्मांडा देवी, स्कंद माता, सारियां माता जेह्ड़ियां प्रगट होइयां। माता कालका प्रवेश बिच सारियें देवियें देवतें गी घेरी लिया। उस युद्ध विच देवियें दी जय होई, ओह् जित्तियां। उ'नें देवतें गी पकड़ी पकड़ियै माता पार्वती दे मुख आह्ली बक्खी करदियां। और माता पार्वती ने इन्ना मुख फुलाया माता पार्वती ने कि देवतें गी पूरे शरीर समेत अपना अंदर प्रवेश कर। कुसै देवते गी नट्ठन नहीं दिंदियां देवियां। देवियां चौने बक्खी देवते दे होई। धर्म प्रेमी बंधुओ, अपने पुत्र दी मौत दिक्खियै माता पार्वती गुस्से विच आए दे। फिर उस बेल्लै हाहाकार मची गेई। भगवान शिव ने आखेआ, "हून कोई चारा नहीं।" भगवान शिव अग्गै गेआ। उस बेल्लै माता पार्वती ने शिव भगवान अग्गै लम्मा पेआ, उन्नै उप्पर छाती दा पैर धरेआ, खंडा गूरेआ। जियां खंडा गूरेआ, माता ने दिक्खेआ ते एह् मेरा पति है, विदित इस रूप विच आया। क्रोध शांत होई गेआ, जीभ निकली गेई गुस्से च ही, अपने क्रोध गी पी गेई और शांत होई गेई। शिव भगवान बोलेआ, "पार्वती, तेरे पुत्र गी में हुने जिंदा करी ओड़ना।" माता शांत होई, कोला होई, जिसलै उन्नै आखेआ, "में तेरे पुत्र गी जिंदा करी ओड़ना।" माता पार्वती शांत होई, जिंदा कर। शिव भगवान ने आखेआ, "जाओ, जेह्ड़ा जीव, जेह्ड़ी कोई मां अपने पुत्र गी पिट्ठी पिच्छै लेइयै सुत्ती दी ऐ, ओह्दे पुत्र दा सीस लेई।" तां आखदे पुत्री पिट्ठी पिच्छै नहीं सुआलना। हाथी दा बच्चा हा, हाथन सुत्ती दी, दूई बक्खी सुत्ते दा, ओह्दा शीश लेई आए। पैह्ला प्राणी मिलेआ, जाओ, जेह्ड़ा पैह्ला प्राणी। शिव भगवान ने ओह्दे धड़ कन्नै लाया, उन्नै सजीवनी विद्या, भगवान शिव हे विद्या के, सारे विद्या दे भंडार हे, उ'नें जींदा करी ओड़ेआ। जींदा ते करी ओड़ेआ, पर माता तां बी नहीं मनोआ। माता ने आखेआ, "एह् केह् बनाया? एह् पुत्तर दा कबूतर, इसी हाथियै दी सुंड लाई ओड़ी, एड्डे एड्डे कन्न लाई ओड़े। मेरा पुत्तर किन्ना शैल हा, किन्ना खूबसूरत में बनाए दा हा कार्तक, एह् कृष्णा गणेश, एह् केह् बनाया?" ते भगवान शिव बोले, "एह् सारे देवतें कोला पूजनीय बनाई ओड़ेआ, सारे देवतें कोला पैह्ले तेरे गै पुत्तर दी पूजा होग, पैह्ले गणेश पूजग ते बाकी देवतें दी पूजा।" माता पार्वती शांत होई गेई, "सारे देवतें कोला बड्डा रुतबा मेरे पुत्तर गणेश गी देई ओड़ेआ।" तां आखदे न, पैह्ले गणपति पूजी। गणेश भगवान दी पूजा, भगवान शिव ने वरदान देई ओड़ेआ कि अज्ज कोला लग्गियै पैह्ले गणेश पूजा होग, बाकी देवतें दी पूजा बाद। माता पार्वती शांत। और फिर सारे देवते गी, ब्रह्मा गी, विष्णु भगवान गी, इंद्र गी, सारे गी आखेआ कि सारे अपनियां अपनियां शक्तियां प्रदान करो कि मेरे गणेश दे उप्पर ब्रह्मा दा कोई अस्त्र नहीं चले, विष्णु भगवान दा सुदर्शन चक्र भी एह्दा किश नहीं बगाड़ी सके, भगवान शिव तेरी त्रिशूल भी अग्गू वास्ते इसी नहीं मारी सके। ये वरदान दियो मेरे पुत्र गी। सारे वरदान दिता गणेश गी, और भगवान गणेश गी भगवान शिव ने सारे गणें दा सरदार बनाई ओड़ेआ, सिपहसालार बनाई ओड़ेआ, जनरल बनाई ओड़ेआ कि तू सारे बनाए गणेश भगवान। और धर्म प्रेमी बंधुओ, फिर अपनी खूबसूरती दा अहंकार कुसी आया? चंद्रमा गी। चंद्रमा बड़ा खूबसूरत। चंद्रमा ने ओह् गणेश अल दिक्खियै ते मनै बिच आया, "एह् केह् बंदे दा कमंदा बनाई ओड़ेआ ते पूजा सारें कोला पैह्लें, इसी वरदान देई ओड़े।" गणेश महाराज ने दिक्खी लेआ, पर चंद्रमा मेरे अल दिक्खियै हस्सेआ, अपनी खूबसूरती दा अभिमान कीता ऐ, ते मिगी दिक्खेआ, हत्थी सुंड लग्गी दी ते मुस्कराया, ते पैह्लें पूजा एह्दी। उन्नै दिक्खियै उन्नै उस्सै बेल्लै चंद्रमा गी श्राप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "चौथी दा दिन भाद्रो म्हीना मेरा जन्म होआ ऐ, जिस दिन तेरा मूंह कोई दिक्खी लैग, उसी चोरी दा इल्जाम लग्गी जाग, जां गलत कलंक, झूठा कलंक लग्गी जाग, जां कतल ओह्दा नांऽ लग्गी जाग, कतल होए दा ओह्दा नांऽ लग्गी जाग, बदो बदी झूठा, ते ओह् सजा भोगग, जेह्ड़ा तेरे दर्शन करग जिस दिन मेरा जन्म होआ।" श्राप। भगवान ने सोचेआ, एह् कदें में अपना उप्पर लैं इस गल्ल गी, तां गै सारें गी पता लग्गग कि इ'नें दर्शन करना, चंद्रमा कन्नै नफरत करनी ऐ, गणेश दा मजाक कीता। भगवान कृष्ण ने चंद्रमा दा दर्शन चौथी दा कीता। लग्गन दे इल्जाम लगदा, कोई गल्ल ते पक्की बनी जाग ना, ते कोई बची नहीं सकदा इस शक्ति कोला। भगवान कृष्ण ने चंद्रमा चौथी दा कीता। थोड़े दिन होया दिक्खे दे, गणेश भगवान दा श्राप। इक सत्राजीत राजा हा, जिदे कोल कुशमंत मणि ही। ओह् 1.25 मन सुन्ना रोज दा दिंदी। रोज दा 1.25 मन सुन्ना उन्नै पूजा करनी ते देना। ते सूर्य देवता कोला उन्नै भक्ति करियै उन्नै ओह्दे कोला लेई दी ही। इक दिन भगवान कृष्ण ने आखेआ, आखन लगा, "सत्राजीत, साढ़े वंश बिच ऐ, यादव वंशी राजा ऐ, एह् मणि मिगी देई ओड़।" ओह् आखन लगा, "तू केह् करनी?" आखन लगा, "मिम्मी अपने कोल नहीं रखनी, राजा उग्रसेन गी देगे, राज करा दा, उसी लोड़ होंदी सुन्ना पैदा करने दी, उसी देनी ऐ।" उन्नै आखेआ, "में बड़ी तपस्या करियै लेई दी ऐ सूरज भगवान कोला, सूरज देवता कोला, में नहीं देनी।" उन्नै आखेआ, "नेईं देनी ते तेरी मर्जी, में केह्ड़ी बदोबदी लै दा।" भगवान कृष्ण। राजा सत्राजित गेआ, उन्नै जाइयै खूंटी टंगी ओड़ी मणि। राजा सत्राजित दा भ्राऽ हा परासैनमन, उन्नै ओह् मणि चुक्की ते अपने गलै च पाई ते घोड़े पर चढ़ेआ, शकार खेढन चली। शकार खेढन गेआ ते जंगल दा बिच सामने दा इक शेर आई गेआ। शेरा दा ते ओह्दा मकाबला होआ। शेरा ने उस राजे गी मारी ओड़ेआ, घोड़े गी बी मारी ओड़ेआ, राजे गी बी मारी ओड़ेआ ते मणि शेरा कोल चली गेई। अंदर गुफा ही लाग्गै, गुफा बिच जामावंत बैठे दा हा। जामावंत त्रेता युग दा योद्धा हा ते भगवान कृष्ण द्वापर बिच। ते जामावंत भगवान राम दी सेना दा सेना नायक हा। भगवान ने उसी वरदान दित्ते दा हा। जिस बेल्लै लंका कांड गी जित्ती आए, रावण गी मारी आए, अयोध्या बिच आए, सारें गी भगवान ने अपने अपने घरें भेजेआ, आशीर्वाद दित्ते। सुग्रीव गी आखेआ, अपने राजा दे बाद राजे दे इसी राजा बनाया, अंगद गी, बाली दे पुत्तर गी, अपने पुत्तरै गी नहीं राजा बनाया, क्योंकि एह्दे पिता ने मेरा हत्थी दा हत्थ दित्ता हा बाली ने। सुग्रीव गी समझाया, सुग्रीव भेजेआ, हनुमान गी आखेआ, सारें गी भगवान ने सब कुछ दित्ता हा। हनुमान चुप हा। भाई, मिगी नहीं कुतै भगवान आखेआ, "तुम ही विद्या हो, मैं विद्या नहीं दे करूँ।" ते माता सीता ने ओह् मणि विभीषण ने दित्ती, माला दित्ती, उन्नै हनुमान गी दित्ती माला। बड़ी बहुमुल्ल माला ही, बड़ी कीमती माला ही। कीमती चीज बंदा उसी गै दिंदा जेह्दे कन्नै ज्यादा प्रेम होऐ। ते माता सीता ने ओह् माला जेह्ड़ी विभीषण ने दित्ती, ओह् माला उन्नै हनुमान गी दित्ती। सारे आखन, "बड़ी बहुमुल्ल माला ऐ।" ते सारे कोला प्यारा हनुमान गै माता सीता जी। हनुमान ने लेई, उन्नै उसी आखेआ, "बड़ी खास माला ऐ, एह्दे बिच खरै केह् ऐ?" ओह् दंदा कन्नै मनके त्रोड़ी त्रोड़ी सुट्टी जा, उसी लब्भै कक्ख निं। ओह् हीरे मोती निं दिक्खेआ, भई एड्डी कीमती ऐ। सारे दिक्खन लगी पे, है ते बानर जाति दा, ते कम्म बी उ'ऐ लेहा करा दा, एड्डा अकलमंद ऐ। एह् इन्ने प्यार कन्नै माता ने माला दित्ती ऐ, ते एह् मनके त्रोड़ी त्रोड़ी सुट्टी जा। सुग्रीव ने पुच्छेआ, "हनुमान, केह् गल्ल ऐ, केह् गल्ल, की तोड़ा दा मनके?" आखना, "एह्दे बिच में तुप्पा दा आं भई राम बी है कुसै मनके बिच, जे एह्दे बिच राम कुसै मनके बिच बी है नेईं, ते एह् माला दा इक कौड़ी मुल्ल बी है नेईं। इसी में इक गल्ला पाई ऐ। ते जे कुसै मनके बिच मिगी राम लब्भी जंदा ऐ, फिर इस माला दा मुल्ल ऐ।" तो सुग्रीव आखन लगा, "कदें माला च भी राम होया? राम अंदर कुत्थों लब्भा दा? तेरा अंदर राम बैठे दा।" उन्नै आखेआ, "मेरा अंदर राम सीता बैठे दे।" उन्नै आखेआ, "दस।" उन्नै छाती पाड़ियै दस्सी ओड़ी, भगवान दे दर्शन कराने अंदर बैठे। जेह्दे अंदर एह् बैठे दे न, उ'ऐ कम्मा दे न, एह् मालां जेह्ड़ियां कैंकर ऐ मेरे वास्तै, मिगी निं चाहिदी। धर्म प्रेमी बंधुओ, फिर जामावंत दी बारी आई ते भगवान राम ने आखेआ, "तू मंग, मेरे कोला केह् मंगना? तू मेरा साथ दित्ता ऐ।" जामावंत बोलेआ, "मिगी अपनी जोर जमाई करने दा मौका गै नहीं मिलेआ, मेरे मकाबले दा योद्धा गै कोई नहीं, मैं कुदे कन्नै लड़दा?" रावण कन्नै युद्ध होया, मेघनाथ बड़े बड़े बलकारी योद्धे हे, ते जामावंत आखा दा, "मेरे मकाबले दा गै कोई ना।" इक्कै दिन रावण प्रतिज्ञा करियै आया कि मैं अज्ज राम दा शीश लेइयै औना ऐ, ते जां अपना शीश देइयै औना, प्रतिज्ञा करियै आया, जां मरियै औना जां मारियै औना। बड़े बेग कन्नै आया रथ लेइयै। मिगी इस गल्ल दा पता लग्गा, मैं इन्नी तेज रफ्तार कन्नै गेआ, इक मुक्का मारेआ ओह्दी छाती दे बिच, रावण बेहोश होई गेआ। जे दूआ मारदा, रावण मरी जंदा हा। पर मिगी पता हा, भगवान, ओह्दी मौत तेरे हत्थें ऐ, तूं गै मारना उसी, मैं उसी मारेआ नहीं ऐ। मेरियें बाजुएं च इन्नी ताकत ऐ, मिगी पता गै नहीं लग्गेआ, मेरे मकाबले दा योद्धा कोई नहीं। चाहे भगवान मेरे कन्नै कुश्ती करियै दिक्खन। राम बोले, आखा दे, "तू मेरी मदद कीती ऐ सीता, लंका कांड बिच, मैं तेरे कन्नै हुन घुलदा चंगा नहीं लगदा, पर तुगी अपनियें बाह्में दा, बाजुएं दा इन्ना अभिमान ऐ, ते जा, तू मेरा बामन अवतार भी दिक्खे दा ऐ, जिस बेल्लै समुंदर मंथन कीता, ओह् भी दिक्खे दा ऐ। जिसलै समुंदर मंथन होया, 13 रतन निकले, उस बेल्लै भी जामावंत ऐ हा। उन्नै आखेआ, "दूआ अवतार मेरा तू, ओह् बामन अवतार भी दिक्खे दा, उस बेल्लै भी तू हा, जिसलै राजा बलि कोला मैं धरती मंगी। त्रीया अवतार मेरा हा, जिस बेल्लै एह् मैं अवतार लेआ भगवान राम दा, ते तू भी मेरे कन्नै रेहा। हून द्वापर युग बिच मैं कृष्ण बनियै औना ऐ, ते मेरा तू ओह् भी अवतार दिखगा, ते तेरे कन्नै मैं रिश्ता भी करगा, ते तेरियें बाह्में दा जोर भी दिखगा।" ओह् जामावंत गुफा अंदर बैठे दा। ओह् गुफा कुत्थै ऐ? जम्मू। भगवान कृष्ण दा इक ब्याह जम्मू भी होए दा ऐ। उस स्हाबै कन्नै साढ़ा ओह्दे कन्नै खास रिश्ता भी ऐ। जम्मू जेह्ड़ी जामावंत दी गुफा ना, इत्थै युद्ध होए दा ऐ जामावंत भगवान कृष्ण। जिस बेल्लै शेर भी मारी ओड़ेआ, राजा गी भी मारी ओड़ेआ, ते सत्राजीत आखदा, "मेरा भ्राऽ शकार खेढन गेआ हा, मणि लेई गेआ, कृष्ण ने उसी मारी ओड़ेआ, ते उन्नै मणि छीनी लेई, की के उन्नै मेरे कोला मंगी ही ते मैं दित्ती नहीं ही। उन्नै मेरे भ्राऽ गी मारियै ते ओह् मणि चोरी करी लेई।" इक दिन कोई पंज सत्त माता बैठी दियां, ओह् आखन लगियां, "भगवान कृष्ण दी लीला बड़ी न्यारी ऐ।" सत्राजीत दी घरै आह्ली आखा दी, "सुआह्, ओह् ते बेईमान ऐ ते चोर ऐ।" उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "मेरे देरै गी मारी ओड़ेआ ते मणि ओह्दे कोला लेई लेई, मंगे ते असें दित्ती नहीं ते बदोबदी लेई लेई।" जेह्ड़ा राजा उसी पाइयै गेआ हा, दिक्खना उसी कुसै ने मारी ओड़ेआ ते मणि कुसै ने लेई लेई ते नांऽ मेरा लग्गी गेआ चोरी दा इल्जाम। भगवान कृष्ण सैना लेइयै तुपदा तुपदा कुत्थै आया? जम्मू आया। अंतर्जामी हा, पता ते सारा हा, तुप्पने दा ते ब्हाना हा। जम्मू आया ते जामावंत दी गुफा दे बाहर घोड़ा मोए दा लब्भा ते बंदे दियां हड्डियां लब्भियां। किन्ने चिरे बाद आया ते आखदा ऐ, "एह् बंदा मरे दा ते एह् घोड़ा मरे दा, एह्दा मतलब कि उ'ऐ मरे दा ऐ ते मणि इत्थै गै ऐ।" फिर ओह् आखदे, "महाराज, एह् गुफा ऐ, इस गुफा अंदर नहीं कोई होऐ।" उस गुफा अंदरा जामावंत निकले दा हा, उन्नै शेरा गी भी मारी ओड़े दा हा ते मणि शेरा कोला लेई लेदी जामावंत। भगवान कृष्ण लगा आखन, "भई, तुस गुफा दा बाहर रहो," की के भगवान ने वायदा कीते दा हा तृतीया युग दा कि मैं तेरियें बाह्में दा जोर दिक्खङ, तेरे कन्नै रिश्ता भी करङ, ते कल्ले गै युद्ध करना हा, सारे कन्नै थोड़ी करना। उन्नै आखेआ, "अंदर कुसै ने नहीं औना, अंदर मी जाना ते मी अंदर दिक्खना, मत कोई मणि अंदर लेई गेदा होऐ।" सारें गी कसम पाई, बलराम भी बाहर रेहा, सारी सैना बाहर रेही, अंदर गेआ। किन्ने दिन रेहा? 26 दिन युद्ध होंदा रेहा जामावंत। जामावंत बी तृतीय युग दा योद्धा हा ते कन्नै रोज मारदा हा कृष्ण उसी। हारना हा ओह् मनदा, ते भगवान बी रोज इन्ना मारदा हा कि इसी दिक्खां ते सेही किन्ना करै एह्दा जोर। 27वें दिन भगवान ने ऐसा तराटी मारेआ ते उस दिन गल्ल मकानी ही, छाती पर बेही गेआ, तेरे प्राण कड्ढी ओड़ां, हार मन्नी लेई जामावंत। उन्नै आखेआ, "पैह्लें मिगी एह् दस्स भाई तूं है कु'न? मिगी राम बगैर कोई राही नेईं सकदा। ते तूं नराला जेहा योद्धा ही, दिक्खने गी खूबसूरत है निं है, तूं मिगी राह्ने आह्ला है कु'न?" आखन लगा, "में राम हां।" आखदा, "भगवान, जे तूं राम ही ते राम रूप विच दर्शन दे, भखमे वस्त्र होन, बनवासी जीवन विच में तेरे कन्नै रेहा, धनुष बाण कंधे पर होऐ, ते राम रूप विच आ।" ते भगवान कृष्ण ने राम बनी गेआ। छोड़ी ओड़ी बंसरी बुंसरी, सुदर्शन चक्र, ते ओह् पूरी राम सूरत दे विच आइयै ते फिर आखन लगा, "माता दे भी दर्शन करा।" माता दे भी दर्शन प्रकट होई गे, माता भी होई गेई, लक्ष्मण भी होई गे, त्रौने दे दर्शन कीते। फिर उन्नै आखेआ, "में तेरे बचनें दा पालन कीता ऐ।" ते भगवान कृष्ण ने आखेआ, "में चोरी दा इल्जाम लग्गे दा, में मणि लैन आए दा।" उन्नै आखेआ, "एह् मणि जेह्ड़ी ऐ, में शेरै गी मारियै लेई दी ऐ, मेरी पुत्री ऐ जामावंती। तू उसले दा वायदा कीते दा, में तेरे कन्नै रिश्ता करना, मेरी पुत्री गी ब्याह लै ते एह् मणि में दाजा च देई ओड़ना।" भगवान कृष्ण ने ब्याह कीता, गुफा बिच गै गंधर्व ब्याह कीता। जामावंती ने हार उसी पाया, उन्न उसी पाया, ब्याह होई गेआ। बाकी ब्याह घर जाइयै करगे। गंधर्व ब्याह कीता, जामावंत ने ओह् जेह्ड़ी किस्मत मणि ही, ओह् उसी भगवान कृष्ण ने दित्ती। भगवान कृष्ण ने जाइयै सत्राजित गी दित्ती कि "एह् लै भाई, मणि तेरी मी नहीं चोरी कीती दी, तेरी मणि ऐ जेह्ड़ी, ओह् इक शेरै कन्नै युद्ध होआ, तेरे भ्राऽ गी मारी ओड़ेआ, ते शेरै गी मारी ओड़ेआ जामावंत ने, ते जामावंत गी राहियै ते एह् मणि मी आंदी, एह् लै तूं अपनी मणि, ओह्दा चोरी दा इल्जाम तुक्की गेआ।" धर्म प्रेमी बंधु, इस वास्तै साढ़ा कृष्ण कन्नै खास रिश्ता बी ऐ, की के ओह् साढ़े जम्मू बिच ब्होए दा ऐ। ते अस धर्म प्रेमी बंधु, अजकल सत्संग बिच भक्ति बड़ी होआ दी ऐ, लेकिन कलयुग दी भक्ति अपने आप गी मरियै भक्ति होंदी ऐ, अपने आप गी मारी ओड़ै कोई, जींदे मरी जा ते मरियै जी, जींदा मरै ते मरियै जीऐ, फिर परमात्मा कन्नै मिले। अजकल नकल दे बिच, असल दे बिच नकल बी बड़ी होई दी ऐ। साढ़े कोला चंगे चंगे कपड़े पांदे न, चंगे चंगे भजन गांदे न, ते ओह् बी झट्ट गुरु बनी जंदे न। शामीं बेल्लै भामें अद्धी लाइयै ते ओह् ठेके दे उप्पर पैह्लें पुज्जे दे होंदे न साइड पर। दिनें मंगदे रौंह्दे न, कपड़े चंगे पाए दे न, शामीं बेल्लै आखदे, "पैह्लें सानूं दे।" ओह् बी गुरु बने। में ते सिद्धी शिक्षा देना कि अव्वल ते गुरु बनाओ नेईं, ते जे बनाना ऐ ते फिर अपने आप गी मारी ओड़ो। दो ही गल्ल, शब्द पर विश्वास करो, गुरु पर विश्वास करो। गुरु मस्त मलंग चाहिदा, जिसी कुसै चीज दी लोड़ नहीं होऐ। चाह गई चिंता मिटी, मनो बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए वही शहंशाह। आई ऐ किश ते लदाई ओड़ेआ जेह्ड़ा किश है, नहीं आया ते नहीं सही, तेरा हत्थ सारा किश है। और धर्म प्रेमी बंधुओ, जेह्ड़ा गुरु शब्द देआ, निक्का होऐ, बड्डा होऐ, ओह्दे पर विश्वास करो। गुरु पर शब्द दा विश्वास, शब्द पर विश्वास, ते फिर मरदे होई ध्यान परमात्मा आह्ली बक्खी चली जंदा ऐ ते ओह्दा कल्याण होई जंदा ऐ। ते जेह्ड़ा जा मता तां करदा ऐ, जिद्धर मरदे होई ध्यान होऐ, उद्धर वास उद्धर होंदा ऐ। इस वास्तै परमात्मा दा सिमरन दिन रात करदे रौह्ना चाहिदा ऐ। कोई बंदा हा ना कि कोई गुरु हा, कुतै ग्रां सत्संग करा, ते सत्संग करदे सारे आखदे, "कविता बनाई दी ऐ, शब्द आखने कन्नै केह्ड़ा चलना ऐ? जे उप्परला गै निं चलै ते ख'क्के केह्ड़े चलदे न?" उसी दिखदे न, "भई, जे कम्म नेह् न, ते ओह् घरै आह्ले, थल्ले आह्ले केह्ड़े चलदे न?" अस सच्चे होचै, सिद्धे होचै, ते सारे दिक्खियै बाकी शिश बी सिद्धे होन। नेईं ते सारे दिखदे न, "भई, जेह्ड़ा उपदेश देआ दा, एह् केह्ड़ा चलदा?" पैह्लें आपे चलने पौंदा। गुरु पर विश्वास होऐ, कल्याण होई जंदा ऐ। कोई गुरु हा ते ओह् सत्संग करदा, ते सत्संग करदे करदे आखन लगा, "गुरु बिना गत नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा ऐ मैं जन्म गवाया।" गल्ल ते स्हेई ऐ, भगवान कृष्ण ने भी गुरु बनाया, भगवान राम ने भी गुरु बनाया, गल्ल पक्की होनी ऐ, गुरु बगैर नहीं चलदा होना। नहीं ते विष्णु भगवान दा अवतार हे राम, गुरु बनाने दी केह् लोड़ ही? उ'नेंगी कोई ज्ञान घट्ट थोड़े, जां भगवान कृष्ण गी ज्ञान घट्ट हा, उ'नें भी गुरु बनाया। इस वास्तै बनाया कि गुरु बनाए दा होऐ ना, ते भक्ति सफल होई जंदी। पर कोई चलै ते तां सत कन्नै सत बधदा। इक बारी अस पाप करचै ना, गलती करचै, ते फिर ओह् गलती दा साढ़े पर छाया होई जंदा, फिर अस सिद्धा नेईं चलदे, फिर उस्सै बक्खी पेई जंदे। सत पर चलै बंदा, सत बधदा, पाप पर चलै ते पाप बधदा। कोई बंदा हा सिद्धा सादा, उ'न्नै गुरु नेईं बनाया। ओह् आखन लगा, "भाई, इत्थै एह् संत चंगा ऐ, चंगे उपदेश।" उ'न्नै आखेआ, "एह् कदें गुरु बने ना।" ओह् गुरु ते चंगा हा, पर लोक ते गुरु सिद्धा पुज्जन बी कोई देऐ। जेह्ड़े कन्नै होंदे न, ओह् कुत्थै पुज्जदे? चल पिच्छें, जां लफाफा बड्डा होऐ, कपड़े चंगे लग्गे दे होन, गड्डी बिच्चा उतरे कोई ते फड़ियै लेई जंदे न गुरु कोल। ते जे कोई पैदल आवै ते कपड़े माड़े होन, गरीब होऐ, ते उसी लंघन बी निं दिंदे अग्गें, "चल, गुरु कन्नै बड़ा अग्गें गुरु थुक्के दा।" भाई, ओह् बंदा बड़ा सिद्धा सादा, उसी कौन अंदर लंघन देआ? गुरु रुट्टी खा दा हा ते उ'न्नै आखेआ, "रश घट्ट ऐ।" सत्संग होई गेदा हा, थोह्ड़े जेह् बंदे हे रुट्टी खला दे। ओह् दौड़दा आया बाह्रा, आखन लगा, "टैम लग्गे दा, अज्ज में रुकना नेईं।" जाई ओह्दे पैरें पेआ, आखन लगा, "गुरु जी, शब्द देओ।" गुरु थक्के दा हा, ओह् आखन लगा, "यार, हट पिच्छे।" केह् आखेआ उ'न्नै? "हट पिच्छे।" ओह् आखन लगा, "गुरु जी, शब्द देओ।" आखा, "देई ते ओड़ेआ, होर केह् देना?" आखा, "गुरु जी, इ'यै शब्द ऐ।" उ'न्नै आखेआ, "आहो, जा, जा, इ'यै शब्द।" उठी। सिद्धा सादा बेचारा, सिद्धे सारें गी परमात्मा तौले मिलदा। आखा दा, "वाह, गुरु मेरे पर बड़ा दयाल होया, जि'यां में गेआ, इ'यां शब्द देई ओड़े।" गुरु ने आखेआ, "सनाया नहीं कुसै गी?" आखा, "नहीं सनाया।" लगा सिमरन करन, दिन रात। लोक काठ दी माला बनांदे ना मनके दे, उ'न्नै सुआसें दी माला बनाई लेई। कोई सुआस बिरथा नहीं जा। शब्द केह् करे, हट पिच्छे, हट पिच्छे, हट पिच्छे। कोई म्हीना इक लग्गी गेआ, म्हीने बाद गुरु ने अग्गें जाना हा। जान लगा, आखला, "गुरु जी, तुसें हुन कुत्थै जाना ऐ?" आखला, "हरिद्वार जाना ऐ।" आखला, "में केह्ड़ा घर कम्म करना, बेह्ला, मी बी लेई चलो।" गुरु आखला, "तूं बी चल।" ओह् जेह्ड़े कन्नै चेले हे ना गुरु दे कन्नै पराने, ओह् आखा, "असें कुत्थै शदाइयै जाई लेना ऐ? असें दरेआ लंघना रस्ते च, गड्डियां ते उसलै है नेईं ही, इसी तारी दी चज्ज ऐ?" ओह् आखला, "मिगी नेईं जाच।" आखा, "तूं निं चल, बड़ियां नदियां लंघने पौंदियां।" ओह् गुरु बोलेआ, आखला, "यार, एह् नाठ करा दा, जान देओ, लेई जन्ने आं बल्लें बल्लें।" आखला, "नेईं।" गुरु आखन लगा, "तूं कल आई जायां।" आखन लगा, "असें चली जाना ऐ, इन्न कुत्थै करना?" आखन लगा, "गुरु जी, तुं'दा हुकम सिर मत्थे पर, में कल आई जाना।" दूआ दिन सवेरा उट्ठेआ, न्हेरा गै छुट्टा पेआ, जेह्ड़ा दरेआ लंघना, ओह्दा पैह्लें गै जाई मिलेआ उ'नेंगी। गुरु ने आखेआ, ओह् चेले दिक्खेआ, आखा दा, "ओह् आई गेदा, जेह्ड़ा नमां चेला बनाया हा, जिसी शब्द दित्ता हा, ओह् आई गेदा।" दरेआ जेहा लंघना, ओह् आखन लगे, "असें निं इसी पार लंघना, आपे मुड़ियै उठी जाना।" गुरु आखन लगा, "चलो लंघो भाई, हुन मी ते लंघाना, इसी फड़ियै लंघाना में, तुस चलो।" चेले लंघी गे पार, गुरु पिच्छें हा। गुरु आखन लगा, "पानी बड़ा ऐ, तुगी तारी दी चज्ज नेईं, ते कि'यां लंघना ऐ?" आखन लगा, "गुरु जी, में जाना ते जरूर ऐ, भामें रुढ़ी जां, में जाना तुं'दे कन्नै जरूर ऐ, पर रुढ़दा नेईं में।" उ'न्नै आखेआ, "अच्छा।" आखन लगा, "ओ गुरु जी।" ते गुरु दा अग्गें होई गेआ। आखन लगा, "दिक्खना दरेआ, एह् दरेआ केह् करदा?" दरेआ दे कंढै खड़ोता, आखन लगा, "हे परम पिता परमात्मा, जे मिगी गुरु दे शब्द पर विश्वास ऐ ते में शरधा ऐ ते में सिमरन कीते दा ऐ, इक मन कन्नै गुरु गी जानना, प्राण चली जान पर गुरु अग्गें में प्राण त्यागी ओड़ना, ते मी लगा एह् मंत्र पढ़न ते दरेआ रुकी जा।" परमात्मा गी याद करियै गुरु गी याद कीता, मन गै मन, ते आखन लगा, "हट पिच्छे," ते दरेआ रुकी गेआ। पिच्छे पिच्छे परमात्मा ने पानी रुकी गेआ, सुक्का होई गेआ दरेआ। जेह्ड़ा बगा दा पानी बंद होई गेआ। आखन लगा, "गुरु जी, आओ।" गुरु बी सोचै, इसी शब्द दित्ता हा में अट्ठ पिच्छें, आखेआ बी नेईं ऐ। गुरु आखा दे, "इन्ना विश्वास कीता।" कोई सच्चा मैंतर पर बी विश्वास नहीं करै, ते ओह् मैंतर बी नहीं होना। गल्ल ते विश्वास दी ऐ। पार लंघी गेआ। हून जेह्ड़े पार बैठे दे हे, 8-10 चेले, ओह् आपे बिच्चें सलाह लगे करन, आखा दे, "20 साल होई गे असें एह्दे कन्नै रौंह्दे गुरु। वाह गुरु, इन्नै साढ़े कन्नै धोखा कीता। जेह्ड़ा सानू शब्द दित्ते दा, मैंतर दित्ते दा, झूठा। असली मैंतर ते शब्द इसी दित्ते दा।" सिद्धे जी, पर गुरु हून दरेआ लंघियै औंदा ते इस करने आं गल्ल एह्दे कन्नै। इक दूए गी आखन गुस्सा चढ़ी जाना। मूंह होइयै डींगे, गुरु लंघेआ पार, आखा दा, "केह् होआ तुसें?" आखने, "बस, बस, तू साढ़े कन्नै सिद्धा धोखा कीता।" ओए, कोई आखै, "मी 15 साल होए आए दे," कोई आखै, "20 साल होई आए दे, तेरे गै कन्नै रेह्, पर तू सानू असली मैंतर नहीं दित्ता, झूठा दित्ता।" एह् जिसी सच्चा मैंतर दित्ता, इन्नै दरेआ बन्नी ओड़ेआ, साढ़े कशा दरेआ रुकदा। उ'नें आखेआ, "नेईं, भला भलेखा पेआ, गल्ल दा ते गुरु गी पता हा, में इन्नै विश्वास कीते दा।" ओह् आखन लगा, "अच्छा, ओह् हून अग्गें नहीं चलना मेरे कन्नै?" आखन लगे, "ना, रस्ता बंद, तू इसी गै लेई जा कन्नै।" ओह् आखन लगा, "तुस मेरे कन्नै 20 साल रेह् ओ, इक मेरी गल्ल मन्नो, थोह्ड़ा जेहा नुक्ता इक होर मेरी सेवा करी ओड़ो।" आखन लगे, "दस्सो।" आखन लगे, "किल्ला कढाई आना है इक, दौनें बक्खियें दा इक किल्ला कढाई आना।" उ'नें आखेआ, "हून जंदे जंदे केह्ड़ी बिड्डी पा किल्ला कढाई आने, किल्ले दा की ऐ, दौनें बक्खियें दा किल्ला कढी लेआ, चुंझ बनी गेई दौनें बक्खियें।" आखन लगा, "मेरा कंबल ना 50 मीटर छिंडा पाई ओड़ो ते किल्ला उत्थै ताड़ी ओड़ो।" किल्ला ताड़ेआ, गुरु दा आसन लाई ओड़ेआ। उ'न्नै आखेआ, "हून तुस सारे जने छिंडा बेही जाओ।" ओह् छिंडा बेही गे। हून केह् करना गुरु जी, आपे दस्सना। उ'न्नै बाज मारी, जेह्ड़ा पैह्लें साढ़े कोला चेला हा, जिन्नै 20 साल होए रौंह्दे, बड़ा तड़फा दा हा, आखन लगा, "आ इद्धर भाई।" ओह् गेआ, आखन लगा, "गुरु जी, केह् गल्ल ऐ?" आखन लगा, "तुसें मेरे पर गुस्सा ना?" उ'न्नै आखेआ, "हां।" "तुस मेरे शिष्य ओ?" उ'न्नै आखेआ, "हां, इन्ना चिर रेह् आं।" आखन लगा, "जे मिगी गुरु समझदे ओ ते मेरा हुक्म ऐ, तू मेरा चेला ही," आखदा, "पक्का?" आखदा, "किल्ले पर बहो।" आखन लगा, "दौनें बक्खियें दा किल्ला कढे दा, एह् पार लंघी जाना, इत्थै बौह्न होंदा ऐ? हून जंदे जंदे सानू किल्ला कढाइयै दस्सी ओड़े, शब्द ते तुसें झूठा दित्ता ते हून किल्ला कढाइयै ते उप्पर बहो किल्ले दा, एह् केह्ड़ी दाई गल्ल ऐ?" गुरु आखन लगा, "नेईं बौह्न होंदा।" आखा ना, गुरु उट्ठेआ अपने आसन पर, आखन लगा, "इस आसन पर बेही जा, मेरे आसन पर।" चेला बोलेआ, आखा, "थुआड़े आसन पर बी नहीं बेही सकदा, एह् थुआड़ा आसन ऐ।" आखन लगा, "चल फिर पिच्छें चली जा, तू जित्थूं उट्ठी आया।" जि'नें चेलें बिच्चा उट्ठियै गेआ हा, मुड़ी जाई बैठा, ते गुरु ने दूए गी बाज मारी दित्ती। ओह् आखन लगा, "जा, तू हून मिगी ते किल्ले पर बठा दा, तू पता नहीं केह् करदा।" जिस बेल्लै ओह् गेआ ते उन्नै आखेआ, "भाई, तू मेरा पक्का शिष्य ऐ?" उन्नै आखेआ, हां। उन्नै आखेआ, "गुरु केह् होंदा ऐ?" उन्नै आखेआ, "एह् तन बिछ की बेलरी, गुरु अमृत की खान, शीश दित्ते जे गुरु मिले तां बी सस्ता जान।" सारे सुनता। आखना, "फिर तू प्राण देई ओड़ना ना मेरे पर।" उन्नै आखेआ, "चल, तू प्राण नहीं मंगदा तेरे, एह् किल्ले पर बहो।" चुंझ दिक्खेआ किल्ले दी, आखेआ, "उप्पर बैठा ना, पार लंघी जाना।" आखना, "गुरु जी, हून किल्ला गै रेही गेआ साढ़े वास्तै, एह्दे पर नहीं बौह्न होंदा।" उन्नै आखेआ, "फिर आसन पर बेही जा।" आखदा, "आसन पर बी नहीं बौह्न होंदा, थुआड़ा आसन।" आखेआ, "चल पिच्छे।" गुरु ने त्रिये गी आवाज मारी ते त्रिया आखना, "जे किल्ले आह्ला कम्म ऐ ते तां में इत्थूं तक नहीं औंदा। साढ़े ते कुसै आखेआ बी एह्कड़ा कम्म नहीं होंदा।" गुरु ने उसी आवाज मारी जेह्ड़ा सिद्धा सारा हा, जिसी नाम दित्ता, जिन्नै दरेआ रोकेआ। उन्नै आखेआ, "आ बे बच्चू, तुम ही आ, तेरा भी टेस्ट लगाओ।" उन्नै आखेआ, "मिगी गुरु समझना है?" उन्नै आखेआ, "हां, जे दिल जान कन्नै समझना, तुस आखो जो किश आखना है।" आखन लगा, "मेरा हुक्म है, गुरु दा इस किल्ले पर बहो।" आखना, "महाराज, एह् ते किल्ला, मिगी सूली पर आखो, में तलवार पर चढ़ी जन्ना, एह् किल्ला ऐ।" उन्नै आखेआ, मैंतर पढ़ेआ, उन्नै आखेआ, "जय गुरुदेव, किल्ले पर बैठा।" पवन देव ने उसी हवा च चुक्की लिया, किल्ले पर बैठा नहीं, सवा हत्थ उप्पर चापी मारी ओड़ी, किल्ला थल्लै रेही गेआ। गुरुदेव ने आखेआ, "उतरी जा थल्लै। हून मेरा हुक्म है कि मेरे आसन पर बहो।" गुरु उठी बैठा, "एह् आसन तेरे लेई है, बहो एह्दे पर।" आखना, "गुरु जी, थुआड़े आसन पर में अपनी मर्जी कन्नै नहीं बेही सकदा, पर जदूं गुरु बठा ते में रेही बी निं सकदा, आसन पर बी बेही। गुरु ने आखेआ, "इद्धर आओ, 20-20 साल होई गेआ, तुस तराज ते बड़ा करा दे ओ, ना तुस किले पर बेही सकदे ते ना तुस आसन पर बेही सकदे, इस करियै तुसें गी शब्द पर बी विश्वास नेईं ते गुरु दी शक्ति पर बी विश्वास नेईं, तुंदी भक्ति सारी निष्फल गई। एह् इक म्हीने दा चेला बनाए दा जेह्ड़ा एह् करी।" बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की।